भेलै। हाथ खड़ा करिए। होइए गेलै, हम शुरू केलियै। जय अंगिका, जय अंगदेश। अपनो भाषा अपनो भेष, नहि केकरोसँ तू तू मैं मैं, नहि केकरोसँ हमरा क्लेश। जय अंगिका, जय अंगदेश। द बिहार teachers history makers TBT अपनो मोबाइल अपनो शिक्षाके अन्तर्गत या अंगिका सीखोमे अपने सबके बतबै लए चाहै छियै कि राजा बलि जखनी देशमे रहै, भारतमे 16 जनपद रहै, नहि कि बिहारमे। और ये 16 जनपदमे अंग भी एक जनपद रहे। ई जनपद महाजनपद राजा बलि के शासन के बाद बनलो रहे और राजा बलि ने अपनो क्षेत्र विस्तार लखनऊ, मालदा, विराटनगर, उड़ीसा तक करने रहे। लेकिन अपने कहते होबै कि उड़ीसामे अंगिका नहि बोललो जाइ छै, मालदामे नहि बोललो जाइ छै, विराटनगरमे नहि बोललो जाइ छै। एकरो पीछू कारण की छै कि प्राचीन कालके जे आदमी रहे, हुनी एहि भाषासँ प्रेम नहि करै रहै। आरो जे भी विकसित भाषा रहे, हुनी यही भाषा बोलैवला आदमीके अपमानित करै रहै आरो समझै नहि रहै, एकरा हीन भावनासँ देखै रहै आओर लोगके समझाबै रहै कि ई भाषा गरीबके छिकै, मूर्खके छिकै, लठमारके छिकै, भैंस चराबै वाले छिकै, गाय गाय चराबै वाला छिकै। यही ओकरा मनमे जे छै घृणा पैदा हो गेलै आओर कह लोगे कहि रही, तोरा भाषा मिठो नहि छौ। हमरो कहना छै कि भाषा मिठो बोलै वाला पर निर्भर करै छै। जँ कोइ आदमी भैंस चराबै छै, जंगलमे रहै छै, तऽ ओकरो अंगिका भाषामे गालीके संख्या ज्यादा रहै छै। वएह आदमी जे शिक्षित छै, जँ ओ अंगिका बोलै छै, तऽ ओ अंगिकामे मिठास रहै छै। एहि लिए विभिन्न भाषाके आदमी विकसित भाषा ने हमरो अंगिका भाषाके प्रतिहार करते हुए, अतिक्रमण करते हुए हमरो क्षेत्र सीमा छोटो कहि देलकै। एहि लिए अखनी हमरो सबके 15 जिला बिहारमे आओर 7 जिला झारखण्डमे बोललो जाइ छै। लेकिन समस्या ई छै कि बोलैवला आदमी खुद नहि कहि पारै छै कि हमे अंगिका बोलै छियै। कहने कि कोइ कहै छै हमे ठेठी बोलै छियौ, कोइ कहै छै हमे छै छू बोलै छियौ। आम आदमीके ई समझाना छै कि तोँ जे बोलै छौ, ओ भाषाके नाम अंगिका छिकै। जय अंगिका, जय भारत, धन्यवाद। बंद करिए।